मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र के अंतर्गत खुड़िया वन परिक्षेत्र ग्राम पंचायत दरवाजा के आश्रित ग्राम कंसारी के वन समिति अध्यक्ष धनीराम के द्वारा मीडिया ला बताए के अनुसार प्रशासन ले पौधारोपण करे बर करीब 1.5 एकड़ जमीन म शक्ति वन समिति के द्वारा सागौन के पौधारोपण करे गए रहिस, जेन अब इमारती लकड़ी बन गए रहिस, जेला ग्राम पंचायत दरवाजा के उप सरपंच चैन कुमार जायसवाल के द्वारा इमारती सागौन लकड़ी ला काटे गए बताए जाथे। अवैध रूप ले जंगल के कटाई करे ले घनघोर जंगल आज उजड़े के कगार म हे। ग्रामीण मन आरोपी के खिलाफ कार्रवाई करे के मांग करत हे। अपन परिवार लेके कटवात रहिस, शक्ति वन के नाम से हमन एला लगाए रहेन गांव भर के। करीबन 20 साल पीछू लगे रहिस, श्याम सिंह जायसवाल अध्यक्ष रहिस त, अब मैं अभी ग्राम वन प्रबंधन समिति के मैं अध्यक्ष हूँ। एला ले जाए में दिक्कत होइस, मोर घर छोड़ के चल दिए। कौन है? ये जेमन वन विभाग वाले। कम रहिस कि ओकर में? करीबन लगभग 1.5 एकड़ में लगे रहिस हे। ये नदी किनारे लगे रहिस हे। शासन एकर भुगतान करिस पैसा के, वो पौधा वही दे रहिस हे। हाँ, 1 एकड़ रही, 1-1.5 एकड़ से ऊपर भी है, बट ये राजस्व के जमीन है और एला चैन कुमार जायसवाल करके एक मतलब पंचायत के उपाध्यक्ष है, उप सरपंच। उप सरपंच। अभी वर्तमान। हाँ, वर्तमान में वही कटवाए हवय, इसे जानकारी चले है। तो पता रहेगा कि कौन काट रहा है, क्या चोरी कर रहा है, ये उनकी ये है। आप सूचना दिए हो करके बता रहे हो, अभी जानकारी दे रहे हो। मैं ये बता रहा हूँ कि सबको सूचना दिया गया। किस चीज़ का सूचना दिया गया? कि सागौन की अवैध कटाई हो रही है। क्या बोले थे? और जब सागौन कट रहा था तो मैं गया भी था। कौन काट रहा था जब देखे थे? अब वहाँ पे डिप्टी साहब, सॉरी, डिप्टी साहब नहीं थे, वहाँ पे राठौर थे, बजरंग था और यादव थे। प्रशासन, मैं अगर उप सरपंच होता हूँ, मैं ही यानी पेड़ लगा के काटूंगा तो भाई वो तो दोषी माना जाएगा। नहीं, दोषी का हकदार तो मैं स्वयं रहूंगा। नहीं, जो भी मेरा प्रति बोले हैं, चाहे कुछ भी है, उसका कानूनी कार्रवाई होना चाहिए। और अगर मैं सही साबित निकल गया, फिर मैं अन्यथा मानहानि का दावा ठोकूंगा।